जितना भी भैंस की बनी हुई केरकी रई दूसरा धर्म नू, और दूसरा धर्म ती एम्है इलेक्शन लड़आ लगी रई, तो नाम विरोध नन्ना गही जरूरत रई। ननोत का मल ननोत भाइयो, विरोध ननोत का मल नाम, एकदम विरोध नन्ना रई नमा गे। जब एम्है खोतन ती नीन दूसरा खोतन चल केरकी, तो इलेक्शन लड़ना गे निंगन आरक्षण मल्ला। एन्ने लेखा नमा गे बअना गही जरूरत रई। और नाम एन्ने लेखा चुपचाप रअदत, गूंगा लेखा रअदत नाम। अक्कु नाम चुपचाप मल रओत। और एन्ने ला नाम पढ़दत लिखदत दरा नाम चंदो बिल्ली लेखा बिल्ली, एका तरा चमकी अतरा कादत, नम्है धरम लेखा धरम एकसन पोल्लोर का। इन्ना एड़पा एड़पा नू, चाली चाली नू, निमा गे अखड़ा नू, झखड़ा नू धर्मेस गही बिल्ली लखरा लगी रई। एका धरम नू भाई इन्ना का इन्ना पूर्ण है। और इन्ना शक्ति रई, इन्ना प्रकृति की शक्ति रई कि 2 घंटा, 3 घंटा नाम नम्है झोटन धरी ची, और नाम इन्ना घंटा आयंग ती नाम धर्मेस ती गोड़ लगदत, और नमा गे एका बहिन मइय्याँ नाम विश्वास नन्दत, एका महज मइय्याँ नाम विश्वास नन्दत, आस मइय्याँ नाम खेड्डे नू उतरदत, तब नमा गे आयंग शांति ची, और शांति नेदत नाम, एन्ने लेखे नम्है धर्म रई, नम्है नेहू, गुरु गुरुआइन मल्लय, नाम एक प्रकृति की पुजारी हिकदत, नाम पहान, पुजार, महतो, ईरिम नम्है पद्दन ता नेग चार जनुआलय, नम्है एक कोहा कंडो नू उक्कुर हिकनय। इन्ना एन्ने बआ चाहे, इन्ना कोहा कंडो नू उक्कु आलारिन, एकोन इतना मुड़मा जतरा लग्गिया भइयो, इन्ना मुड़मा जतरा लग्गिया, हाथी नू ने अरगिया, नेतार अरगिया, घोड़ा नू ने अरगिया, नेतार अरगिया, इन्ना पहान आय गही, पुजार आय गही, महतोर गही, बेल कोटवारर गही, अरगना गही दई ठीके, अदिन नाम बल्ला लेकर रअदत। पड़हा मल्ला ना भइयो नम्है मझी नू। पड़हा ता दीवाना सरगोस। और नम्है चुपचाप रआ लगदत। एन्ने मा मन्ना चाही, अक्कुन नमा गे बई खोलना चाही। अक्कुन चइल केरस बिरंदर भैंस। दुनियन तिन्निम, चितरंजन भैंस लेखा मेना राजी कुद्दियस। एतो भैंस चइल केरस, जयपाल उराँवस चइल केरस। एन्ने धरम गही नलख नन्ते नन्ते, आर गही ना स्वर्ग राजी नू बिल्ली लग्गना लगी रई। एन्ने लेखा अक्कुन नम्है मझी नू चितरंजन भैंस दूर दूर कुद्दा कुना समाज गही प्रति सोचा लगदस, गुना लगदस। चले बहिन बगय, अपन अपन ख़द्दारिन जरूर पढ़ताना गही प्रयास ननके। एक एड़पा नू बेटी पढ़चा, एक एड़पा नू बेटा पढ़चस, आस आयो नू चिन्होस, भैंस नू चिन्होस, बहिनासिन नू चिन्होस। और अगर इन्ना अनपढ़ गंवार रओर, तो धर्मन हूँ बल्लोर, धर्मन हूँ बल्लोर, आयो एकसन काला केरी अदिन हूँ बल्लोर, बाबस सरकार तो अदिन हूँ बल्लोर, एन्ने ला नम्है ख़ोख़ नू आयो जनम चिच्चा, करम चिच्चा, अदिन नाम कभी छूत मल ननोत, होरमारिन नाम ओन्ना गे मोख़ा गे, इकरी डोडो, पच्चुत कालो, अन्नु उठी लगी प्रयास ननके। एन इन्ना, एन 22 साल समाज सेवा नना लगियन, एंगन बआलिया, इधर कादिन, रोंदिन इन्ना समाज के लिए एड़पा पल्ली नम बम्बा, इन्ना स्वर्ग राजी नू एकसन गही, एन धर्मेसिन गोड़ लगे, एकसन एन प्रोग्राम ननालिया, होले पूना किचरी नू होआ कुना ओक्तालिया एन कुर्सी नू। होले एन सैस बआलिया कि धैनी एंग्है पुता उन्दुरकी रई, जे एंग्है एन्ने लेखा कुर्सी नू ओक्तालिया किरी, नेता लेखा ओक्तालिया, भार उनका रआलिया। से ले भाई बहिन गुट्ठी, आयो बाबारिन, सैस ससुरिन, दव लेखे उइके, ने सैस ससुरन अख़ोर, आर गही जिकुल्ला हूँ, ऊखा मा मनो, हर उल्ला आशीर्वाद मनो। हर उल्ला आशीर्वचन चिओ। से ले इन्ना भैर हूँ पढ़ना लिखना और नौकरी नन्ना और दिल्ली नू, बम्बई नू, आसाम नू एड़पा पल्ली कमना, आयोन मोधरना काना, बाबन मोधरना काना, मला भूल हिके, कभी अमके मोधरा भइयो, जरूर इन्ना ख़द्द ख़र्रन, आयो बाबन नीम याद जरूर नन्ना गही प्रयास ननके। से ले एन ओन्टा डंडी पाड़ा लगी रई, एंग्है गने बरचका रअनर बहिन बगय, ख़द्द बगय, भाई बगय, और एंग्है सामने बरआ कुना, साथ साथ संगे चिओर, और ख़ेल गे भी संगे चिओर।